ये जो मेला, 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 मेला। ये जो मेला ये भराही कन्हैया रामा। आज मेला ये भराही महादेव के दरबार। आज मेला ये भराही महादेव के दरबार। आज मेला ये भराही कन्हैया दरबार। आज मेला ये भराही कन्हैया दरबार। कन्हैया दरबार, बांसुरिया दरबार। कन्हैया दरबार, कन्हैया दरबार। कन्हैया दरबार, बांसुरिया दरबार। कन्हैया दरबार, मेला, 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 मेला। हव, ये शिव भोला के अमर कहानी जे। चलो भैया देखे ला जाबो राम, अउ चलो बहिनी सुने ला जाबो राम। ये दे सियाराम, आज भगवान भोलेनाथ, माता पार्वती आज कैलाश में आसन लगा के बैठे हवे न गा सियाराम। जय सियाराम। आज उही समय माता पार्वती रहे सियाराम, आज भगवान भोलेनाथ के सुंदर सेवा ला बजावत हवे न गा सियाराम। जय सियाराम। माता पार्वती ला अपन पति देव के सेवा बजाते बजाते 10,000 बरस रहे तो आज सुंदर बीतन लगे न गा सियाराम। जय सियाराम। जब 10,000 बरस बीते माता पार्वती ला अपन पति देव के सेवा बजात, तो माता पार्वती के मन में संशय उत्पन्न हो गे सियाराम। माता पार्वती के मन में अहंकार के भाव जागे। ये आज भगवान भोलेनाथ देवाधिदेव महादेव आज सबके मन के बात ला जानने वाला हरे न गा सियाराम। जय सियाराम। अपन बाजू में बैठे अपन अर्धांगिनी के मन के बात ला जाने भगवान भोलेनाथ मुस्कुरावन लगे न गा सियाराम। जय सियाराम। भगवान भोलेनाथ मन ही मन विचार करे, देख तो ये मोर बाजू में बैठे हे मोर अर्धांगिनी, तेकर मन में भक्ति के प्रति अहंकार, अउ एकर अहंकार ला दूर करना जरूरी हवे न गा सियाराम। जय सियाराम। आज वही समय में भगवान भोलेनाथ रहे सियाराम, या देवर्षि नारद ला याद करे न गा सियाराम। जय सियाराम। भगवान भोलेनाथ के अंतःकरण पुकार ला देवर्षि नारद सुने सियाराम। या आकाश मार्ग से भगवान के भजन करते हुए चलन लगे न गा सियाराम। जय सियाराम। अउ भज ले न शिव नाम ला, अउ भज ले न शिव नाम ला, ये भज ले न शिव नाम। अंतःकरण पुकार ल सुने देवर्षि नारद सिया राम। ये आकाश मार्ग से चलन लगे न गा सिया राम। जय सिया राम। जइसे देवर्षि नारद ये आकाश मार्ग से चले सिया राम, कांति नगर नाम के एक शहर रहय न गा सिया राम। जय सिया राम। कांति नगर शहर में राजा के नाम सिरियाल रहे अउ रानी के नाम चांगुना रहे न गा सिया राम। जय सिया राम। राजा सिरियाल राज चलावे सिया राम। आज रानी चांगुना भगवान भोलेनाथ ला अपन इष्ट देव मान के भक्ति करन लगे न गा सिया राम। जय सिया राम। रानी चांगुना राजा सिरियाल ला भक्ति करते करते सिया राम 12 बरस रहे तो बीतन लगे न गा सिया राम। जय सिया राम। आज उकर भक्ति ला देख के देवर्षि नारद के, धन्य हे देवी, मैं तोर भक्ति में अति प्रसन्न हों, जाके मैं भगवान भोलेनाथ ला सुना देथों न गा सिया राम। जय सिया राम। भगवान के भजन करते हुए देवर्षि नारद रहे, आज आकाश मार्ग से कैलाश की ओर चलन लगे न गा सिया राम। जय सिया राम। अब मोला नीक लागे सिया राम, अउ हरि भजन हा। मोला नीक लागे सिया राम, हरि भजन हा। प्रणाम भोले। प्रणाम माते। आयुष्मान भव नारद। आओ नारद, आओ, आओ। आसन पाओ, विराजमान हो गे न गा सिया राम। जय सिया राम। ये दे सिया राम, देवर्षि नारद ला कैलाश में आसन दे। भगवान भोलेनाथ पूछे लगे, देवर्षि नारद, कहाँ से आना अउ कहाँ जाना होवत हे न गा सिया राम? जय सिया राम। देवर्षि नारद कहे, प्रभु, मैं देवलोक ले निकल के तीनों लोक 14 भुवन ला भ्रमण करते हुए कैलाश पहुंचे हंव न गा सिया राम। जय सिया राम। भगवान भोलेनाथ कथे, देवर्षि नारद, ये तीनों लोक 14 भुवन ला घूम के कैलाश आए हव। ये तीनों लोक के सुंदर बात ला बताओ, कहे न गा सिया राम। जय सिया राम। देवर्षि नारद कहे, प्रभु, कांति नगर में रानी चांगुना के शिव भक्ति महान हे प्रभु। कांति नगर में जाके रानी चांगुना ला दर्शन देखा देव, कहे न गा सिया राम। जय सिया राम। रानी चांगुना जइसे शिव भक्ति करइया नारी ये संसार में कोनो नइ हे न गा सिया राम। जय सिया राम। ये का बात ला बताए कैलाश ले भगवान देवर्षि नारद विदा मांगे। अउ आज वही समय आज सुंदर कैलाश ले चलन लगे न गा सिया राम। जय सिया राम। अब मोला नीक लागे सिया राम, हरि भजन हा। ओ, मोला नीक लागे सिया राम, हरि भजन हा। हाय स्वामी, हाय पतिदेव, आज मैं का सुनत हों स्वामी? हे प्राणनाथ, मैं तो समझत रहेंव शिव भक्त में महान नारी मोर से बढ़ के संसार में कोनो नइ हे, लेकिन आज पहली बार देवर्षि नारद के मुख से सुनत हों, ये कांति नगर में रानी चामुना के शिव भक्ति महान हवे न गा सिया राम। जय सिया राम। का ये बात सत्य हे स्वामी? भगवान भोलेनाथ कथे, देवी, जेन बात देवर्षि नारद कहि दिस, देवर्षि नारद के बात कभी झूठा नइ हो सके न गा सिया राम। जय सिया राम। माता पार्वती कहे, स्वामीनाथ, जब देवर्षि नारद के बात कभी झूठा नइ होय, तो आप मन कांति नगर में जाके रानी चामुना से शिव भक्ति के परीक्षा ले लेव, कहे न गा सिया राम। जय सिया राम। भगवान भोलेनाथ कथे, ठीक हे देवी, तोर इही विचार हे, तो मैं आज कांति नगर में जाके रानी चामुना से शिव भक्ति के परीक्षा ले लेथों न गा सिया राम। जय सिया राम। भगवान भोलेनाथ एक भक्त के परीक्षा लेके खातिर कैलाश ले कांति नगर के ओर चलन लगे न गा सिया राम। जय सिया राम। अउ ये माथे पे चंदा, अउ ये जटा पे गंगा, ये माथे पे चंदा, अउ ये जटा पे गंगा। कमर मिर्गा का छाला, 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 छाला। पिया हलाहल भोलेनाथ। जय हो। ये दे सिया राम, आज माता पार्वती के कहना ला मान करके भगवान भोलेनाथ एक भक्त के परीक्षा लेके खातिर कैलाश ले कांति नगर के ओर चलन लगे न गा सिया राम। जय सिया राम। भगवान भोलेनाथ मन में विचार करे, देख तो, यदि इही भेष में मैं कांति नगर में जाथों, कांति नगर के छोटे-छोटे बाल गोपाल मन मोला पहचान लिही न गा सिया राम। जय सिया राम। भगवान भोलेनाथ साधु के रूप ला बनाथे सिया राम, अउ साधु के रूप ला बना करके कांति नगर में आज जाके भिक्षा मांगन लगे न गा सिया राम। जय सिया राम। अउ ये सुन ले ये अमर कहानी ला राम, रानी सगुना कहानी। ये जो ही समय अलख जगावन लगे न गा सिया राम। जय सिया राम। अलख निरंजन भिक्षाम देहि, भिक्षाम दे मैया। रानी सगुना शिव भक्ति में लीन, रानी सगुना के कान में आवाज पहुंचन लगे न गा सिया राम। जय सिया राम। रानी सगुना सोना के थाली में भिक्षा लगाए अउ भिक्षा लगा करके आज राज द्वारी में जाके देखन लगे न गा सिया राम। जय सिया राम। जैसे रानी सगुना राज द्वारी में निकले, आज साधु महात्मा ला देख के दंडवत प्रणाम करे न गा सिया राम। जय सिया राम। रानी सगुना आज साधु महात्मा के चरण ला पा लेथे, लेकिन रानी सगुना के भाग्य में नहीं हे, कहो न गा सिया राम। जय सिया राम। रानी सगुना सोना के थाली में भिक्षा लगा के लाए हे, बाबा भिक्षा ग्रहण करो बाबा, भिक्षा ले ले कहे न गा सिया राम। जय सिया राम। साधु महात्मा मन कहे लगे, देवय नहीं, देवय नहीं। तैं मोला भिक्षा देथस? तोर जैसे नारी के हाथ से ये भिक्षा लेना तो बहुत दूर के बात हवे, तोर जैसे नारी के हाथ से एक गिलास पानी पीना व्यर्थ हे। रानी सगुना मन में विचार करे, भगवान, जरूर ये भिक्षा में कहीं कमी हवे, आज ये भिक्षा ला इनकार करत हवे, ऐसे मोला लगत हवे न गा सिया राम। जय सिया राम। रानी सगुना हाथ जोड़ के आज साधु महात्मा ला कहे, बाबा, ये भिक्षा में कहीं कमी हवे, हमला बता देव न गा सिया राम। जय सिया राम। साधु महात्मा मन कहे लगे, देवी, ये भिक्षा में कहीं कमी नहीं हे, कमी हवे तो सिर्फ तोर में, कहो न गा सिया राम। जय सिया राम। देवी, आज राज दरबार में आए तोला 12 बरस बीते ला जात हे, अउ अभी तक के ये तो डेहरी में दिया के जलाने वाला नहीं हे, कहो न गा सिया राम। जय सिया राम। अभी तक के तोर कोरा हरा भरा नहीं हे। देवी, तोर जैसे नारी, तोर जैसे स्त्री, तोर जैसी औरत ला बांध के जाता। नहीं बाबा, नहीं बाबा, आप जैसे संत के श्रीमुख से बांझ शब्द शोभा नहीं दे। नहीं। रानी सगुना अपन इष्ट देव ला याद करे लगे, मालिक, मालिक, आज मोला नारी जात बना के संसार में डालते मालिक। आज मोर कोरा सूना हवे, डेहरी में दिया के जलाने वाला नहीं हे न गा सिया राम। जय सिया राम। आज मोला बांझ शब्द सुने ला पड़त हवे। मोला कोई बांझ कथे, कोई निर्वंशी कथे। मालिक, आज मोर मुख ला देखना पसंद नहीं करे मालिक। रानी सगुना गुण बान शब्द ल सुन के आँखी ले आंसू के धारा बहाय लगे न गा सिया राम। जय श्री राम। रानी जमुना कहे, बाबा, ये में मोर का दोष हे? ये तो परमात्मा के खेल हे न गा सिया राम। जय श्री राम। साधु महात्मा कहे लगे, सत्य बात है बेटी, ये कोई मानव के हाथ में नहीं है, ये तो ये परमात्मा के खेल हे न गा सिया राम। जय श्री राम। देवी, तैं आंसू बहाना छोड़ दे, मैं तोला एक कमंडल से फल स्वरूप प्रसाद प्रदान करत हंव न गा सिया राम। जय श्री राम। रानी जमुना अचरा फैलाय सिया राम, आज कमंडल से निकाले फल स्वरूप प्रसाद रानी जमुना के अचरा में डालत हवे न गा सिया राम। जय श्री राम। साधु महात्मा समझाय लगे, बेटी, ये कोई साधारण प्रसाद नहीं, ये दिव्य प्रसाद हरे, ये प्रसाद ला ग्रहण करबे, तोर 12 बरस के तपस्या पूरा हो जाही, कहो न गा सिया राम। जय श्री राम। बेटी, एक लोटा जल अउ पूरा समस्या के हल, कहो न गा सिया राम। जय श्री राम। बेटी, बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। बेटी, ध्यान रहे, आज अपन इष्ट देव के याद ध्यान करबे बेटी, ये प्रसाद ला ग्रहण करबे, 12 बरस के तपस्या तोर पूरा हो जाही न गा सिया राम। जय श्री राम। सोना के थाली में भिक्षा लाय रहे, आज साधु महात्मा ला भिक्षा ला दे लगे। आज भिक्षा ला पाके आज रानी जमुना के राज द्वारी से चलन लगे न गा सिया राम। जय श्री राम। आज साधु महात्मा के बताए मुताबिक सिया राम, रानी जमुना अपन इष्ट देव के ध्यान करे, वो प्रसाद ला ग्रहण करे। रानी जमुना उही दिन ले गर्भवती होगे, कहो न गा सिया राम। जय श्री राम। या सुंदर समय बीते लगे सिया राम। रानी जमुना ला पहला महीना आज बीतन लगे न गा सिया राम। जय श्री राम। गौरी के लाला आगे गजानन आवे रामा, आगे गजानन कहाँ। वही समय करिया जब बेरा में कहो मैया, रानी जमुना ला कहो दाई, राजा दूसरा का महीना, तीसरा चौथा का महीना, पांचवा छठवा का महीना, सातवां आठवां का महीना, नौवां 10वां का महीना, अउ रानी मासे में कहो एक बालक ला कहो, आजा जनम देवय। आज वही समय में रानी जमुना हीरा बरोबर बेटा ला आज रनिवास में जनम दे हवे न गा सिया राम। समय बीते लगे सिया राम। राजा सिया ला पता चले, आज रानी जमुना के गर्भ से हीरा बरोबर बेटा जनम ले हवे न गा सिया राम। राजा सिया, समय बीते लगे सिया राम। या सुनहरा अक्षर में चिट्ठी लिखे अउ चिट्ठी लिख करके आज नगर के नर नारी मन ला निमंत्रण भेजन लगे न गा सिया राम। आज बालक के नामकरण करे के खातिर बाम्हन देवता ला आज चिट्ठी पाती लिखत हवे न गा सिया राम। जय सिया राम। राजा सिरियाल के पाती ला पाए, चिट्ठी ला पाए, अउ बाम्हन देवता रहे राजा के राज दरबार के ओर चलन लगे न गा सिया राम। हवे भजले न शिव नाम ला, भजले न सिया राम ला। हे भजले न शिव नाम, हे भजले न शिव नाम ला। प्रणाम बाम्हन देवता, आओ आसन पा विराजमान हो। राजा सिरियाल आज राज दरबार में आसन दे अउ आसन दे करके आज राजा सिरियाल रनिवास में पहुंचन लगे न गा सिया राम। आज उही समय राजा सिरियाल बताए लगे, देवी, हमर ये बेटा के नामकरण करे के खातिर बाम्हन देवता आज राज दरबार में पधारे हवे न गा सियाराम। ये अपन स्वामी के मीठी वाणी ला सुन करके आज राजा श्रीयाल के गोदे में बालक ला डालन लगे न गा सियाराम। रानी सगुना सोना के थाली में आरती सजाए, पान फूल लिए, सोना के लोटा में गंगा जल लिए अउ राजद्वारी में चलन लगे न गा सियाराम। आज राजद्वारी में जाके आज वही समय आज सुंदरिया चरण ल पड़त हवे न गा सियाराम। चरण ल धोए लगे, चरण अमृत पावन लगे न गा सियाराम। पान फूल चघाए आज रानी राजा रहे, आज वही समय आरती उतारे के तैयारी करे न गा सियाराम। रानी राजा कहे, आज ये बाम्हन देवता गुरु के समान हवे, आज ये गुरु के आरती ल उतार लेते न गा सियाराम। जय सियाराम। रानी राजा कहे लगे, गुरु दरिया में नहाना हो जाते। ये दे सियाराम, आज बाम्हन देवता रानी राजा ला कहे लगे, धन्य हे देवी, 12 बरस के बाद में हीरा बरोबर बेटा पाए हो। आज ये बालक माता पिता के सेवा बजाही न गा सियाराम। आज वही समय में सियाराम आज निकाले पोथी पुराण अउ पोथी पुराण निकाल के बालक के नाम देखन लगे न गा सियाराम। आज वही पोथी पुराण निकाल के बालक के नाम चिल्लिया रखत हवे न गा सियाराम। चिल्लिया नाम ला सुन के रानी सगुना राजा श्रीयाल गदगद हो गे। आज राजा श्रीयाल रहे, आज बालक रोए लगे। रानी सगुना कथे, स्वामी, आज वो सोना के थाली में भिक्षा हवे, आज बाम्हन देवता ला दे देथे न गा सियाराम। आज वही समय राजा श्रीयाल बाम्हन देवता ला मुंह मांगा दान दे अउ राज दरबार से विदा करे न गा सियाराम। 12 बरस के बाद हीरा बरोबर बेटा पाहे सियाराम। आज वही समय नगर में उत्साह मनावन लगे न गा सियाराम। जय सियाराम। मंगल सोहर गावन लगे न गा सियाराम। जय सियाराम। जोगा जोगा जिए तोरे लाला हे मदन गोपाला हे हो मैया तोरे घर में। श्रीयाल कथे, "जल्दी जल्दी झुलाओ, लइका ल गरमा जाही, लइका रोवत हवे," कहन लगा सियाराम। त राजा श्रीयाल के सारी आय रहे सियाराम, आज बालक ला धर के आज सुंदर नचावन लगे लगा सियाराम। जय सियाराम। राजा श्रीयाल के सारी रानी चौमुरा के बहिनी कथे, "दीदी, 12 बरस के बाद में बेटी बेटा ल देखे हन वो, हमू मन झुलना झुला लेते लगा सियाराम।" जय सियाराम। आज उही समय बालक ला झुलना झुलावन लगे लगा सियाराम। जय सियाराम। का कथे? अरे डिग डिगा डिग डिगा वो, डिगा डिगा डिगा, लइका ला खेलाबो वो। ये डिग डिगा डिग डिगा वो, डिगा डिगा डिगा, लइका ला खेलाबो वो, सब आए डिगा, डिग डिगा डिग डिगा वो, डिगा डिगा डिगा, लइका ला खेलाबो वो, सब आए डिगा। मौसी आहे, झुलना झुलाए। लइका के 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 मौसी आहे, झुलना झुलाए। आज वही समय में सुंदर आज नगर के नर नारी रहे, आज मंगल सोहर गावन लगे नगर सियाराम। जय सियाराम। या समय रहे बीतन लगे सियाराम, सबके लइका आठे पाठे बाढ़े, लेकिन बालक चिल्ल्या वरदानी पुत्र हवे नगर सियाराम। जय सियाराम। दिन दुगुनी रात चौगुनी बाढ़े, रानी राजा इही अंगना में खिलाए, कांति नगर के नर नारी, आज छोटे छोटे बाल गोपाल सन बालक चिल्ल्या रहे तो खेलन लगे नगा सियाराम। जय सियाराम। आज बेटा चिल्ल्या के खेल ला देख के बड़ा गदगद होवन लगे नगा सियाराम। जय सियाराम। नगर के नर नारी रहे, बालक चिल्ल्या ला खेलाए लगे, कहे लगे, धन्य हे राजन, अबे तोर लाला राम, तोर लाला, तोर बेटा राम, तोर बेटा। ये दे सियाराम, समय बीते लगे। आज कइसे समय बीतिस, न तो रानी ल पता चलिस, न तो राजा सिरिया ल कहो नगा सियाराम। जय सियाराम। रानी शिव भक्तिनी, रानी चमुना अपन स्वामी के चरण में गिर गे। हे पतिदेव, प्राणनाथ, जब ले हमर बेटा जनम धरे हवे स्वामी, बेटा के माया मोह में आके भुला गे। चलो ना अपन इष्ट देव के ध्यान कर लेते नगा सियाराम। जय सियाराम। रानी चांगुना राजा सिरियाल बालक चिल्ल्या भगवान भोलेनाथ के आज सुंदर ध्यान करे नगा सियाराम। जय सियाराम। रानी चांगुना कथे, स्वामीनाथ, ये शरीर हमला मिले हे, ये शरीर ह एक पिंजरा के समान हवे। अब ये पिंजरा में मैना हवे त गोठियावत हे, अउ कते दिन वो मैना उड़ा जाही स्वामी, तेकरो कोनो ठिकाना नहीं हे नगा सियाराम। जय सियाराम। आज हमला समय मिले हे स्वामी, आज अपन इष्ट देव भगवान भोलेनाथ के जय जयकार कर लेते नगा सियाराम। जय सियाराम। रानी राजा कहे लगे, पिंजरा के मैना राम, पिंजरा के सुअना राम, हरि नाम के रटन लगा। हरि नाम के रटन लगा ले राम। हरि नाम के रटन लगा ले हो रामा। नाम के रटन लगा ले, हरि नाम के रटन लगा ले रे मनवा, नाम के रटन लगा ले। हरि नाम के रटन लगा ले हो रामा। नाम के रटन लगा ले, हरि नाम के रटन लगा ले रे मनवा, नाम के रटन लगा ले। हरि नाम के रटन लगा ले। ये दे सियाराम, आज देवर्षि नारद आकाश मार्ग से चलन लगे नगा सियाराम। जय सियाराम। जइसे आकाश मार्ग से चले, त देवर्षि नारद के नजर उही कांति नगर में पड़े। देवर्षि नारद कथे, इही हर कांति नगर हे के दूसरा नगर हे? कांति नगर में तो उंकर भक्ति दुगुना रहिस, लेकिन आज मैं देखथों इंकर भक्ति तिगुना हो गे। निहार के देखन लगे न गा सियाराम। जय सियाराम। देवर्षि नारद कथे, देख तो, इकर भक्ति आज देखथों तिगुना होगे न गा सियाराम। जय सियाराम। आज चलो मैं चल के भगवान भोलेनाथ अउ माता पार्वती ला सुना देथों कहे न गा सियाराम। जय सियाराम। या देवर्षि नारद रहे भगवान के भजन करते हुए सियाराम। या देवर्षि नारद आकाश मार्ग से कैलाश की ओर चलन लगे न गा सियाराम। जय सियाराम। ओम नमः शिवाय हो रामा। अब ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय हो राम, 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 ओम नमः शिवाय हो राम। प्रणाम भोले, प्रणाम माते। आयुष्मान भव नारद, आव, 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 आव। आसन पाव, कैलाश में स्वागत हे। बैठो कहन लागे न गा सियाराम। जय सियाराम। माता पार्वती देवर्षि नारद ल कहे लगे, देवर्षि नारद, कहाँ ले आना अउ कहाँ जाना होथे न गा सियाराम। जय सियाराम। देवर्षि नारद कहे, माते, मैं देवलोक ले निकल के आकाश मार्ग से कैलाश पहुंचे हंव न गा सियाराम। जय सियाराम। माता पार्वती कथे, आप मन देवलोक ले निकल के तीनों लोक 14 भुवन ला भ्रमण करके कैलाश आत हो। आज ये तीनों लोक 14 भुवन के बात ला सुनाव कहे न गा सियाराम। जय सियाराम। देवर्षि नारद कहे लगे, माते, कांति नगर में रानी चांगुना के शिव भक्ति महान हवे न गा सियाराम। जय सियाराम। रानी चांगुना जैसे शिव भक्ति करने वाला नारी ये संसार में कोनो नहीं हे न गा सियाराम। जय सियाराम। अतका बात ला बताए देवर्षि नारद विदा मांगे अउ भगवान भोलेनाथ के जय जयकार करते हुए आकाश मार्ग से चलन लगे न गा सियाराम। जय सियाराम। अउ जप हर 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 भोला। जय हो भोले। गुरु महादेव। जय हो। अउ जप हर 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 भोले। हर हर भोले। गुरु महा हर हर भोले। अउ जप हर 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 हाय प्राणनाथ, पतिदेव, स्वामी, आज मैं का सुनत हूँ स्वामी? मैं समझत रहेंव शिव भक्त में महान नारी मोर से बढ़ के कोनो नहीं हे कहिके, लेकिन आज भी वो देवर्षि नारद में मुख में बसे हे, वो कांति नगर में रानी चांगुना के नाम हे न गा सियाराम। जय सियाराम। आप मन बताओ स्वामी, मैं आपके मुख से सुनना चाहत हूँ न गा सियाराम। जय सियाराम। का देवर्षि नारद के बात सत्य हवे? भगवान भोलेनाथ कथे, देवी, जेन बात ला देवर्षि नारद कहि दिस, कभी असत्य नहीं हो सके, कभी झूठा नहीं हो सके न गा सियाराम। जय सियाराम। माता पार्वती अपन स्वामी के चरण में गिर पड़े, पतिदेव, जब देवर्षि नारद के बात कभी झूठा नहीं हो, आप मन कांति नगर में जाके रानी चामुंडा से कठोर से कठोर से कठोर से परीक्षा ले लेव न गा सियाराम। जय सियाराम। तुंहर परीक्षा में रानी चामुंडा पास हो जाही, त मैं समझ जाहूं मोर ले बड़े शिव भक्त कांति नगर में रानी चामुंडा हवे न गा सियाराम। जय सियाराम। भगवान भोलेनाथ ला माता पार्वती विवश कर दिस। भगवान भोलेनाथ कथे, ठीक हे देवी, यदि तोर इही विचार हे, इही तोर इच्छा हवे, तो मैं कांति नगर में जाके रानी चामुंडा से कठोर से कठोर से कठोर से परीक्षा ले लेथों न गा सियाराम। जय सियाराम। भगवान भोलेनाथ एक भक्त के परीक्षा लेके खातिर कैलाश ले जावन लगे न गा सियाराम। जय सियाराम। जैसे कैलाश ले भगवान भोलेनाथ एक भक्त के परीक्षा ले बर जाथे, माता पार्वती दौड़ लगे सामने। भगवान भोलेनाथ कथे, का होगे वो गणेश के दाई? अरे मैं परीक्षा ले बर जात हों, त ते मोर गोड़ ला धर ले, त मैं परीक्षा लेहूं कैसे? माता पार्वती कथे, स्वामीनाथ, आज आप मन अकेला नहीं, महू ला तुंहर सन में ले चलो न गा सियाराम। जय सियाराम। कइसन ओ तुंहर परम भक्त ए सियाराम। महू ह मोर नजर से, मोर आँखी से देख लेतेंव न गा सियाराम। जय सियाराम। भगवान भोलेनाथ कथे, ठीक हे भाई, तोरे विचार हवे देखे के, त चल, लेकिन अइसे नहीं भाई, तेहा मोर बाएं अंग में विराजमान हो जा न गा सियाराम। जय सियाराम। माता पार्वती ला भगवान भोलेनाथ अपन वाम अंग में विराजमान करिस सियाराम। एक भाग भगवान भोलेनाथ अउ दूसरा भाग माता पार्वती के न गा सियाराम। जय सियाराम। आज एक नारी के खातिर एक भक्त के परीक्षा ले बर जात हों, अइसे समझ के भगवान भोलेनाथ आँखी लाल करे अउ ये अपन असली रूप ला छुपाए अउ घट के रूप ला बनावत हवे न गा सियाराम। जय सियाराम। यो घट के रूप ला बनाए अउ यो घट के रूप ला बना के कांति नगर के राजद्वार में जाके हाहाकार मचावन लगे न गा सियाराम। जय सियाराम। अरे राम हे राम हे राम हे राम हे राम, अउ हरि के भजन ओ दाई माने ला लगा। रानी चामुंडा, रानी चामुंडा के कान में आवाज पहुंचन लगे न गा सियाराम। जय सियाराम। रानी चामुंडा कथे, बड़ जोर से शोर लगत हे, जरूर मोर राजद्वारी में कोनो भिक्षुक आए हवे भगवान। रानी चामुंडा सोना के थाली में भिक्षा लगाए अउ भिक्षा लगा के राजद्वारी में जाके देखन लगे न गा सियाराम। जय सियाराम। जइसे दुआरी में निकले अउ घर बाबा ला देख के जाके दंडवत प्रणाम करे, बाबा। रानी चामुंडा के भाग्य में नहीं हे सियाराम, या घट के चरण ला नहीं पा सकिस न गा सियाराम। जय सियाराम। रानी चामुंडा सोना के थाली में भिक्षा लगा के लाए रहे, कहे लगे, बाबा, आपके लिए मैं भिक्षा लाए हों, भिक्षा ले लेव, कहे न गा सियाराम। जय सियाराम। अवघट बाबा कहे लगे, देवे, मोला भूख लगे भोग, तैं मोला भोजन करा देबे, भोजन ला खा के तोर दुआरी से चले जाओं, कहे न गा सियाराम। जय सियाराम। रानी चामुंडा शिव भक्तनी, रानी चामुंडा वो सोना के थाली में भिक्षा लगा के लाए रहे, रख दिस सियाराम। रानी चामुंडा हाथ जोड़ के कथे, बाबा, आप ला भूख लगे हे, आज हमर ये मानव धर्म बनथे, भूखे ला भोजन अउ प्यासे ला पानी देना, कहो न गा सियाराम। जय सियाराम। बाबा, आप ला मैं वचन देथों, वचन, आप ला भोजन करा के ये राजद्वारी से विदा करहूं, कहे न गा सियाराम। जय सियाराम। लेकिन बाबा, तनिक आप मन आराम करो, विश्राम करो। मैं अभी रसोई में जाके, रंधनी खोली में जाके आपके लिए अति सालन 32 भोजन, 56 प्रकार के व्यंजन, षटरस बना के लावत हवं न गा सियाराम। जय सियाराम। अइसन बात ला सुने अवघट आँख लाल करके कहे, देवे, मैं कोई साधारण नहीं हूँ, घट। मांस खाथों, मांस। यदि तैं मांस के प्रबंध कर देबे, मांस के जुगाड़ कर देबे, मांस खा के तोर दुआरी से चले जाओं, कहे न गा सियाराम। जय सियाराम। रानी चामुंडा कथे, ठीक हे बाबा, आप ला मैं वचन दे हूँ, वचन के पालन जरूर होही न गा सियाराम। जय सियाराम। तनिक आराम करो, विश्राम करो बाबा, मैं मांस के प्रबंध करत हवं न गा सियाराम। जय सियाराम। रानी चामुंडा रनिवास ले मन ला दौड़ाए लगे सियाराम। देख तो भगवान, आज मोर अतका बड़े कांति नगर के राज हे, अउ कांति नगर राज में बड़े बड़े जंगल हे, अउ वो जंगल में बड़े बड़े जानवर हावे न गा सियाराम। वो जंगल के पशु प्राणी के मांस ला मंगवा लेथों, ये अवघट ला भोजन करा के राजद्वारी से विदा कर देथों न गा सियाराम। जय सियाराम। रानी चामुंडा सोचथे, भगवान, आज पहली बार मोर राजद्वारी में अवघट आहे, अच्छा से अच्छा पशु प्राणी के मांस ला मंगा के खवा देतेंव। अइसे रानी चामुंडा अउ हरिन के घर हरि ला तोर मन ला दौड़ावत हवे लगा सियाराम। जय सियाराम। अउ ये जंगल में मंगल होवय राम। होवय राम। मंगल होवय राम। होवय राम। ठुमका ठुमका मजूर नाचन लागे राम। यो बड़ बाबा दौड़ पड़े। देवे। काश वो जंगल के पशु प्राणी के मांस ला खाय के होतिस, तो मैं जंगल में जाके खा लेतेंव। देवे, मैं अघोर पंथी आंव, मनुष्य के मांस खाथंव, तैं मोला मनुष्य के मांस खवा देबे। मनुष्य के मांस ला खा के तोर राज दुआरी से चले जाहूं, कहे लगा सियाराम। जय सियाराम। रानी चामुंडा हाथ जोड़ के कहे लगे, बाबा, आप मन मनुष्य के मांस ला खाथो बाबा, आप ला मैं वचन देहूं, भोजन करा के राज दुआरी से विदा करहूं, कहे लगा सियाराम। जय सियाराम। बाबा, कोन आदमी के मांस ला खाहू बाबा? हमला बता देव, हमला देखा देव, कहे लगा सियाराम। जय सियाराम। जब अइसन वाणी अवघड़ बाबा सुने ते अवघड़ बाबा हंस पड़े, कहे लगे, अवघड़ बाबा कहे लगे, दे देना, दे देना, दे देना वो। दे देना, दे देना वो। तोर बेटा ला मांगों, मैया वो मोला दे। ये ला कहूँ, ये ला, ये ला। ये ला कहूँ, ये ला। बाबा, नहीं बाबा, नहीं। आज वो बेटा के दान ला कइसे दे? मोर कलेजा के टुकड़ा, प्राण के आधार। आज बुढ़ापा के सहारा बेटा के दान ला कइसे दे? कहाँ लगे लगा सियाराम। जय सियाराम। यो घट बाबा क्रोध होके के लगे। देवे, यदि तोर बेटा के दान ला नहीं दे सकस, मैं तोर दुआरी से भूखे चले जाहूं। नहीं बाबा, बाबा, आज मोर राज दुआरी से कइसे भूखे जा सकथों? आज रानी चामुंडा आज राजमहल में विलाप करत रहे, आंसू बहावत रहे लगा सियाराम। जय सियाराम। बालक चिल्ला आज उही समय अंगना में खेलत रहे सियाराम, आज दुआरी में खेलत रहे। आज आज वो बालक चिल्ला के कान में आवाज पहुंचन लगे न गा सियाराम। जय सियाराम। अपन माँ के रुदन पुकार ल सुने बालक चिल्ला कथे, ये तो मोर माँ के आवाज हे। आज मोर माँ ला का होगे? आज बालक दौड़ पड़े, माँ वो। माँ, तोर आँखी में आंसू। माँ, काबर आंसू ला बहावत हस न गा सियाराम? जय सियाराम। बता माँ, तोर आँखी में आंसू, अउ आंसू बहाय के कारण बता दे कहो न गा सियाराम। जय सियाराम। रानी सगुना कथे, बेटा, ये कारण ला कइसे बतांव रे लाला? आज फूल जइसे बेटा, ये कारण ला तैं कइसे समझ सकबे कहो न गा सियाराम? जय सियाराम। आज बालक चिल्ला कथे, माँ, आज काय कारण हे तेला बता दे। आज तोर बेटा सामने खड़े हे, मोला बता दे कहो न गा सियाराम। जय सियाराम। रानी सगुना कथे, बेटा, आज ही राज दुआरी में अवघट आहे रे लाला। आज भोजन के याचना करिस बेटा, मैं साधारण अवघट समझ के आज भोजन करे के वचन दे देंव न गा सियाराम। जय सियाराम। लेकिन कोई भोजन नहीं हे, तोर शरीर के मांस ला खाहूं कथे। बेटा, आज मोर कलेजा के टुकड़ा बेटा, तोर मांस ला अवघट ला कइसे खवांव कहा लगे न गा सियाराम। जय सियाराम। बालक चिल्ला कथे, बस ये छोटे से बात बर तैं आंसू बहात हस, छोटे से बात बर तैं नीर बहात हस। माँ, आज नीर बहाना छोड़ दे, आज ये मोर शरीर के मांस ला अवघट ला खिला दे कहो न गा सियाराम। जय सियाराम। एक माँ कथे, नहीं बेटा नहीं। बालक चिल्ला कथे, माँ, तोर चरण के सौगंध हे माँ, तोर चरण के कसम खात हंव, आज मोरे शरीर के आज मांस ला अवघट ला खिला दे कहो न गा सियाराम। जय सियाराम। का मोर अतका फर्ज नहीं बने माँ? माँ, मैं तोर सात धार के गोरस ला पिए हंव माँ। माँ, आज मोला तैं 10 महीना ले अपन अचरा में छुपा के रखे माँ। का ये बेटा के फर्ज नहीं बने कहो न गा सियाराम? जय सियाराम। माँ, आज मोला सात धार के गोरस ला पिया के छोटे के बड़े करे, आज मोला उंगली धर के चलना सिखाय। का ये बेटा के फर्ज नहीं बने माँ? माँ, आधी रात के समय में बिस्तर ह गीला हो जाथे माँ। आज एक माँ गीला में सो के आज बेटा ला सूखा में सुला के आज बेटा ला आज बड़े बढ़ा देते न गा सियाराम। जय सियाराम। हे संत समाज, आज के परिवेश में हमला सुने बर मिलथे, हमला देखे बर मिलथे। आज बेटा रहते हुए, बेटी रहते हुए, बहू रहते हुए तो माता पिता याद करथे, बेटा, आज मोला तैं अनाथ आश्रम में डाल दे बेटा। तोर लोग लइका के जूठा पसिया ला पी के, जूठा खाना ला खा के ये कोना में पड़े रहितेंव लाला, कहा लगे न गा सियाराम। जय सियाराम। बालक चिल्ला अपन माँ ला समझाय लगे, माँ, आज वइसन बेटा ला चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए न गा सियाराम। जय सियाराम। माँ, मैं वइसन बेटा नो हंव माँ। आज तोर ऊपर विपत्ति आहे, चाहे मोर प्राण रहे या चले जाए कहो न गा सियाराम। जय सियाराम। अइसन वाणी ला सुने आज उही समय रानी सगुना कहे, बेटा, आज तोर शरीर के मांस ला नहीं खवा सकों न गा सियाराम। जय सियाराम। बालक चिल्ला समझाय लगे, माँ, आज मोला तोर सेवा करे के अवसर मिले हे। आज मैं तोर काम आ जाहूं माँ, मैं सात धार के गोरस ला पिए हंव मैया, जेकर छुटान हा छुटा जही न गा सियाराम। जय सियाराम। बालक चिल्ला फूल जइसे बेटा अपन माँ ला समझाय लगे, कहे लगे का, दाई दादा के कर ले सेवा, पाछू पछताबे। दाई दादा के कर ले सेवा, पाछू पछताबे। आवा दोबारा लहुट के, आवा दोबारा। दुआरी में घसीटते घसीटते हुए ले जाके रसोई में सुलावन लगे गा सियाराम। जय सियाराम। जइसे रसोई में सुलाय, रानी जमुना याद हाथ में ले तलवार अउ बेटा के गला में तलवार चलावन लगे गा सियाराम। जय सियाराम। हाथ में लिए तलवार रानी जमुना याद अपन इष्ट देव ला गोहार पारे लगे, बाबा, आज फूल जइसे बेटा के गला में मैं तलवार चलाय बर जात हंव। फुटहा करम के फुटहा दोना, पछिया दवा के चारों कोना माले। भोले, शिव भोले, रामा भजो रामा सिया। भोले, शिव भोले, रामा भजो रामा सिया। भोले, शिव भोले, रामा भजो रामा सिया। रामा भजो सिया राम हो राम। रामा भजो सिया राम हो राम। रामा भजो सिया राम हो राम। बेटा। रामा भजो सिया राम हो राम। रामा भजो सिया राम। माले। अपन बेटा ला दान में दे, अपन हीरा ला दान में। बालक चिल्ला के आज मुंडी ला धड़ से अलग कर दिस। रानी जमुना बेटा चिल्ला के मुंडी ला रसोई में लुकाय। आज लुका करके बालक चिल्ला के शरीर ला अपन हाथ से आज उही रसोई में तलवार से गोंदा गोंदा काटन लगे ना गा सियाराम। जय सियाराम। आज उही समय गोंदा गोंदा काटे अउ गोंदा गोंदा काट के या सोना के थाली में ले जाके अवघट ला देवन लगे ना गा सियाराम। जय सियाराम। आज मोर बेटा चिल्ला के मांस ला हो, मोर बेटा चिल्ला के मांस ला खा के ये राज दुआरी से चले जाहूं कहे ना गा सियाराम। जय सियाराम। ये अवघट बाबा आंखें लाल करके कहे लगे, देवा, तैं मोला मांस देथस या कचड़ा ला के देथस? पांच तत्व से मिले वो मुंडी के मांस ला कहाँ करे न गा सियाराम। जय सियाराम। रानी चागुना अवघट के चरण में गिर गे, बाबा, आज मैं एक माँ के मोह में आके बेटा चिल्ला के मुड़ी ला रसोई में लुका के राखे हों न गा सियाराम। जय सियाराम। रानी चागुना रसोई में जाय अउ रसोई में जाके बेटा चिल्ला के मुड़ी ला सोना के थाली में ले जा करके ये अवघट ला देवन लगे न गा सियाराम। बाबा, ये मोर बेटा चिल्ला के मुड़ी के मांस ला खा के राज दुआरी से चले जाहूं कहे न गा सियाराम। जय सियाराम। ये अवघट कहे लगे, देवे, तैं मोला धोखा दे हस, अउ ये धोखा के फल तोला भोगना पड़ही न गा सियाराम। जय सियाराम। तोर बेटा चिल्ला के मुड़ी के मांस ला नइ खाहूं। आज मैं ओखल में डार ले, बहाना में डार ले, अउ अपन बेटा चिल्ला के मुड़ी ला आज चूरा चूरा कर देहूं न गा सियाराम। जय सियाराम। रानी चागुना बहाना में बालक चिल्ला के मुड़ी ला डारे, अउ आज अपन हाथ से मुसर चला के चूरा चूरा करन लगे न गा सियाराम। जय सियाराम। जब अपन बेटा के मुड़ी ला आज चूरा चूरा करे, तो एक माँ के आँख ले आंसू के धारा बहे लगे, बेटा रे। ये अवघट बाबा कहे लगे, देवे, तोर आँखी में आंसू, देवे, ये बालक के जनम के दिन लोरी गा के सुनाय, आज महूं ला लोरी गा के सुना दे कहूं न गा सियाराम। जय सियाराम। रानी चागुना आज मुसर चलाय, आज लोरी गा के आज अवघट ला सुनावन लगे न गा सियाराम। जय सियाराम। रानी चागुना कहे, बेटा चिल्ला, आज ये पांच तत्व से तोर शरीर बने रहिस बेटा, अउ पांच तत्व में जाके आज विलीन होगे कहूं न गा सियाराम। जय सियाराम। बेटा चिल्ला, पांच रतन के काया ले ले हरे के नाम हो। डाले, यो खटला या मांस ला देवन लगे न गा सियाराम। जय सियाराम। बाबा, मोर बेटा चिल्ला के मुड़ी के मांस ला हो बाबा, मोर बेटा चिल्ला के मुड़ी के मांस ला खा के राजद्वारी से चले जाव कहे न गा सियाराम। जय सियाराम। यो घट बाबा आंख लाल करके कहे लगे, देवी, का तोला अतका समझ नहीं हे देवी? घर में आए मेहमान अकेला भोजन नहीं करे न गा सियाराम। जय सियाराम। तोर बेटा चिल्ला के मांस ला एक थारी में निकाल के लाए, तोर बेटा चिल्ला के मांस ला चार थाली में निकाल के ला ले हो न गा सियाराम। जय सियाराम। रानी चांगुन आज यो घट ला भोजन कराए के खातिर बालक चिल्ला के मुंडी के मांस ला चार थाली में निकाल के लावत हवे न गा सियाराम। जय सियाराम। बारी बारी से थाली लगाए, पहला थाली अवघड़ बाबा, दूसरा थाली राजा सियाल, तीसरा थाली रानी चांगुना, लेकिन चौथा थाली के खाने वाला कोनो नहीं हे न गा सियाराम। जय सियाराम। रानी चांगुना ले अपन बेटा के याद आथे, आंखी ले आंसू के धारा बहथे, बेटा, आज ए कोख ले तोला जनम देंव रे लाला, अउ कोन से मुख में तोर मांस ला ग्रहण करों कहे न गा सियाराम। जय सियाराम। यो घट बाबा क्रोध होके कहे लगे, तोर आंख में आंसू। देवी, आंसू बहाए के कारण बता दे कहो न गा सियाराम। जय सियाराम। रानी चांगुना वो चौथा थाली के मांस ला धर के कहे लगे, बाबा, ये तीनों थाली के मांस ला तीनों प्राणी खा लेबो, लेकिन चौथा थाली के मांस जेमे चांटी माछी कीड़ा बिलबिलाथे, ये चौथा थाली के मांस ला कोन ग्रहण करे कहो न गा सियाराम। जय सियाराम। अवघड़ बाबा कहे लगे, देवी, ये चौथा थाली के मांस जेन बेटा ला तैं गोंदा गोंदा करके निकालेस, जा तोर बेटा ला बुला ले, तोर बेटा आही, ये मांस ला तोर बेटा खाही कहो न गा सियाराम। जय सियाराम। रानी चांगुना राजा सियाल अवघड़ के चरण में गिर पड़े, बाबा। नहीं बाबा, मोर से ऐसे मजाक नहीं, मोर से ऐसे ठिठोली नहीं। वो बेटा ला मैं गोंदा गोंदा करके थाली में निकालेंव, आज वो बेटा कहाँ ले आही कहो न गा सियाराम। जय। यो घट कथे, देवी, अपन इष्ट देव के भोलेनाथ के 12 बरस तक के सच्चा भक्ति करे होबे, जा तोर बेटा ला बुला के देख ले कहो न गा सियाराम। जय सियाराम। रानी चांगुना राजा सियाल रहे, आज वही समय में बालक चिल्ला ला बुलाए के खातिर आज गली गली में आज जावन लगे न गा सियाराम। जय सियाराम। रानी राजा पुकारे लगे, बेटा रे, आजा बेटा, आजा लाला। रानी राजा रहे बालक चिल्ला ला पुकारन लगे न गा सियाराम। जय सियाराम। ये मोरे लाला, ये मोरे हीरा, ये मोरे लाला, ये मोरे हीरा, तोला कहाँ देखांव रे। नैना मोर तरस गे बेटा, तोला कहाँ देखांव रे, तोला कहाँ देखांव रे, तोला कहाँ देखांव रे। हाय बेटा, रानी चांगुना अपन स्वामी के चरण में गिर पड़े, पति देव, हे प्राणनाथ, हे स्वामी, जेन बेटा ला गोंदा गोंदा करके मैं थाली में निकालेंव, आज वो बेटा हमर आंखी के सामने हवे। आज हमर अभागा नैन वो अवघट ला नहीं पहचान सकी। चलो अवघट के चरण में जाके गिरबो। रानी चांगुना राजा सियाल बालक चिल्ला अवघट के चरण में जाके गिरन लगे न गा सियाराम। जय सियाराम। भगवान भोलेनाथ ला याद करे लगे, मालिक, आज मैं 12 बरस तक के तोर सच्चा भक्ति करे हों। ये अवघट के रूप में कोन परमात्मा हरे, मोला दर्शन देखा दे कहो न गा सियाराम। जय सियाराम। रानी राजा कहे लगे, जय हो भोले बाबा, नदिया वाले आजा। अरे जय हो भोले बाबा, नदिया वाले आजा। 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 आंखें खोलो रानी, आंखें खोलो राजन। जब आंखें खोल के देखे, तो साक्षात भगवान भोलेनाथ माता पार्वती के दर्शन करे। भगवान भोलेनाथ माता पार्वती कहे लगे, धन्य हे राजा, धन्य हे देवी, तुंहर दानशीलता में अति प्रसन्न हन। मांग ले हमर मन से मुंह मांगा दान। कहो ना गा सियाराम। रानी चांगुना हाथ जोड़े, राजा सिरियाल हाथ जोड़े, कहे लगे, प्रभु, आज हमर मन से अइसे कठोर से कठोर परीक्षा ले, लेकिन कलयुग में कोनो प्राणी से अइसन परीक्षा मत लो ना गा सियाराम। यदि ये कलयुग में कोनो प्राणी से अइसन परीक्षा लूहू प्रभु, अउ वो सफल नहीं हो सकी, पास नहीं हो सकी, तब ओकर अपमान नहीं, मोर अपमान होही ना गा सियाराम। जय सियाराम। एवमस्तु तथास्तु कहन लगे ना गा सियाराम। जय।